लार बैठी थी ना, न्यू लार बैठी थी। हाँ। ना तो न्यू पूछा तने के करया, के नहीं, आड़े तो लग गया था ठोकण, मार। बस थप्पड़ लागे सीधे। सुन तो, मरदा मरदा गाम आखिरी में था। आखिरी। बाज लिया मैं तो, है। उठ के के बाज लिया, उड़े मुंडा लिया था वो मास्टर। अच्छा। मेरे बीच को दो जने रह गए। मारे थप्पड़, मारे थप्पड़। हाँ। बेटी, ये पेशाब बीरो भी मैं। हाँ। मैं तेरी बेबे नंबर आ गया, बतरा, ये तीसरा, ये दूसरा तेरा है। कोनी पढ़ी हम, पलड़ रह गई। हैं? किमे तो मास्टर कोनी थे, हाँ। किमे स्कूल कोनी थे, हाँ। म्हारे टाइम पे। अर माम तो थे ही कोनी कोई। हाँ। है नी? ना। जो कोई कमी तो म्हारे में भी थी। कमी नहीं थी ने, उगाड़न स्कूल थे, उड़े कौन था? दूसरे गाम में था। और उड़े कौन था? आपके साथ पाठी पाछे कुकर रह गए? पाछे न्यू रह गए जी, डांगर डुंगर रखे थे, बूढ़ा लाठी दे दिंदा, पाली आगे कर दिंदा। यो भाई है, इसका भाई मास्टर है, शास्त्री, चंडीगढ़ फ्लैटा में रहे है। इसका भाई एक कमिश्नर, डिप्टी कमिश्नर रह रहा है मेरे पड़ोस में। पढ़नी तो कामयाब हो गया, पढ़ तो बेचारे हाली पाली न्यार फूस की ये करे। वो दर्द ताऊ, तेरे भाई अफसर बन गए तो रह लिया न्यू का न्यू। फिर रही बात के तक कर लिया जी। हैं? कोई कर ली नहीं। कोई कर ली नहीं। क्या अब तो मन नहीं रही कर ली। क्यों भाई अफसर बन के पढ़ गया तो रह लिया? फिर मन क्या तो बना रो। ले आएगा डांगरा ने गिरेगा। हैं? न्यार के भरोटे ले आएगा, चराएगा डांगरा ने। यो काम रहा इसका। कोई वाले मास्टर कहते हैं बालक बिगड़ रहे हैं, तो बिगड़े हुए तो ये भी बतेरे बैठे हैं। ये दूसरी टाइप के बिगड़े थे, भाज गए, बस्ता ठा गए। और कौन थी ये भी आजकल यार करतार मेमोरियल स्कूल में प्रिंसिपल का चाकू मार दिया। अनपढ़ सूं, दूसरी तीसरी तै गया था, और फिर फेल हो गया, फिर मैं तो बिस्तर ब्याह हो जाएगा, बड़े ब्याह होंदे टाला कर गया। ब्याह हो गया, जियो हट गया। टाला कर गया। आओ, या बन गई। हाँ। बहू ने हटाया कि तू खुद हटिया? बहू जी अनपढ़ है, मैं भी अनपढ़ रह गया, ठीक है, अपने क्या नाम। क्या बोले अगले? पाली, पाली लाग गया घर के खानदान पे। पाली की जरूरत थी। क्यों बकावा है तू? पाली तो और भी होंगे। क्या भाई थे थम? दो ही थे हम, एक हाली रहा करता, एक पाली रहने लग गया। दूसरा हाली हो गया, तू पाली बन गया। बस, ले चल। साथियों, बकलाना गांव के बुजुर्गां धोरै बैठे हैं। राम राम ताऊ। राम राम भाई, राम। के उम्र होगी? उम्र 70-75 की, 75 की लोग। 75 की। स्कूल में गया था कदे? ना। कौन देख्या बारना स्कूल? तीन दिन देखे था। तीन दिन देख्या। क्या था? सुथरा ना लाग्या स्कूल? सुथरा बन लग गया, आगा, या लार बैठी, या लार बैठी थी ना, न्यू लार बैठी थी। हाँ। ना तो न्यू पूछा तने के करया, के नहीं, आड़े तो लग गया था ठोकण, मार। बस थप्पड़ लागे सीधे। सुन तो, मरदा मरदा गाम आखिरी में था। आखिरी। बाज लिया मैं तो, है। उठ के के बाज लिया, उड़े मुंडा लिया था वो मास्टर। अच्छा। मेरे बीच को दो जने रह गए। मारे थप्पड़, मारे थप्पड़। हाँ। बेटी, ये पेशाब बीरो भी मैं। हाँ। मैं तेरी बेबे नंबर आ गया, बतरा, ये तीसरा, ये दूसरा तेरा है। राम राम ताऊ। राम राम भाई। पढ़े हो आप भी? ना। क्या था? आप क्या था नहीं पढ़ पाए? भाई, हाली पढ़ गया जरूरत थी जब। लारा घणा ले रहे थे मैसां का। खेती, मैं सोच खेती रहा। करया थे। मैं इस तरह की खेती करी। खेती करी। हाल का पकड़िया मुंह से। अच्छा। थोड़े बहुत दिन भी नहीं गया। ना। कोई नहीं। ना ही कोई लिखना जानते हम। अच्छा। हाँ। ताऊ तू गया? न्यू है भाई, मैं भी इसे ढाल सूं। सारे न्यू के न्यू रह रहे हो? और हाल जोड़िया दे अपना। एक को जमात के हो सारे, हैं? सही, एक के जमात के हम तो सारे। हाल वाली जमात है। हाँ। ठीक। क्या था? न्यू एहसास हुआ भाई, पढ़े लिखे छरीटां देख के, अखबार पढ़ा, किताब पढ़ा। पढ़े नहीं ने। कोनी पढ़े हम। पलड़ रह गई। हैं? किमे तो मास्टर कोनी थे, हाँ। किमे स्कूल कोनी थे, हाँ। म्हारे टाइम पे। अर माम तो थे ही कोनी कोई। हाँ। है नी? ना। जो कोई कमी तो म्हारे में भी थी। कमी नहीं थी ने, उगाड़न स्कूल थे, उड़े कौन था? दूसरे गाम में था। और उड़े कौन था? ना, यो पाछे बण्या। अरे पाछे बण्या। तो आप गए हो स्कूल में? गए। कै साल? मैं तो पढ़्या हूँ, 10वीं करी थी। अच्छा, मास्टर लाग गए थे? हाँ। 10 करके। हाँ, ठीक है। तो ये आपके साथ पाठी पाछे कुकर रह गए? पाछे न्यू रह गए जी, डांगर डुंगर रख्या थे, बूढ़ा लाठी दे दिंदा, पाली आगे कर दिंदा। यो भाई है, इसका भाई मास्टर है, शास्त्री, चंडीगढ़ फ्लैटा में रहे है। इसका भाई एक कमिश्नर, डिप्टी कमिश्नर रह रहा है मेरे पड़ोस में। पढ़नी तो कामयाब हो गया, पढ़ तो बेचारे हाली पाली न्यार फूस की ये करया। ओ दर्द ताऊ, तेरे भाई अफसर बन गए तो रह लिया न्यू का न्यू। फिर नहीं है तो क्या इतना तक कर लिया ये? हैं? कोई कर ली नहीं। कोई कर ली नहीं। क्या अब तो मन नहीं कर ली। क्यों भाई अफसर बन गए, पढ़ गए तो रह लिया? फिर मन क्या तो बना रो। ले आएगा डंगरा ने घेरेगा। हैं? न्यार के भरोटे ले आएगा, चराएगा डंगरा ने। यो काम रहा इसका। कोई वाले मास्टर कहते हैं, "बालक बिगड़ रहे हैं," तो बिगड़े हुए तो ये भी बतेरे बैठे हैं। ये दूसरी टाइप के बिगड़े थे, भाज गए, बस्ता ठा गए और कौन थी। ये भी आजकल यार करतार मेमोरियल स्कूल में प्रिंसिपल का चाकू मार दिया। वो दिखा अनुशासन में आओ, ड्रेस में आओ, उन दो बच्चों ने चाकू। ना, ना, ऐसे कोई नहीं जी, ऐसा कोई नहीं मारदा कि मैं न्यू नहीं पूछा ना। 3 दिन तो तन्ने जांदे नै होए, तन्ने बेरा के पटिया क्या बदल मारा? किमे न किमे सिखावेगा, पूछेगा, जब मारेगा, गलती करा जब मारेगा, मास्टर नहीं मारदा जी। एक बार सब सारे करे, सारे करे, एक भी नहीं। हाँ जी, आप भी पढ़े। भाई साहब, मैं तो अनपढ़ सूं, दूसरी तीसरी तई गया था और फिर फेल हो गया। फिर मैं तो बिस्तर क्या हो जाएगा पढ़े? ब्याह होंदे टाला कर गया। ब्याह हो गया, जियो हट गया। टाला कर गया। हाँ, या बन गई। बता दे। बहू ने हटाया कि तू खुद हटिया? बहू थी अनपढ़, मैं भी अनपढ़ रह गया। ठीक है, आपने क्या नहीं क्या बोले? अगले। पाली लाग गया घर के खानदान पे। पाली की जरूरत थी। क्यों बकावा है? तू पाली तो और भी होंगे। कै भाई थे थम? दो ही थे हम, एक हाली रहा करता, एक पाली रहने लग गया। दूसरा हाली हो गया, तू पाली बन गया। बस, ले चल गया काम। रोटी ले जाती भाई। पाँच का स्कूल था, छोटा स्कूल था, कोई आगे कुछ नहीं। ठीक है। बिना ब्याही का दूध काढ़े थे। न्यू कुकर? न्यू बोला, डेरू पे अब बातें से ब्याह होगी, डेरू बाजे नहीं, वो ब्याही कोई। ठीक है। वो खाली रह गई थी भाई। ये तो मजाक करे, बिना ब्याही के दूध देव थे। बिना ब्याही की धार काढ़े। आज आप भी समझदार हो। डेरू कौन बचे? डेरू वो बात है कि जब न्यू बुलाई, डेरू ब्याह बात है कि ना, जब ब्याह हो गया। अच्छा, डेरू बाजे को। डेरू बाजे को नहीं, बाज ब्याह। तो साथियों, यहाँ बुजुर्ग बैठे हैं, तो बात करांगे राजनीति पे, के सोचा है राजनीति में लेकर। राम राम जी सर जी। राम राम भाई। तो आपां गामां में बात करां पॉलिटिक्स पे, बुजुर्गां में बात चल रही होगी, के सोच है लोगों की, किस तरह का आदमी होना चाहिए पॉलिटिक्स में? भाई, लोगां की तो या सोच है, कैंडिडेट, एमएलए, मंत्री मिलनसार हो, बीमार तो मिले जान पहचान हो। पहली तो कंडीशन यही है। सबकी कंडीशन यह है, सब एक ही है। काम बनो ना बनो। काम, जेपी है ना, पार्लियामेंट का मेंबर बना है, बड़ा हंगाला है, खूब वोट दिए, पहला भी झूठा कहा करते, और आज भी, आज तक वो आया नहीं ना। पहले एमपी बना, उसकी गांव में कोई ग्रांट दी, एक भी, कितने बैठे पूछे जाए, एक पैसे का डूमरखे ने भी नहीं दी, वही बना हमारे थे। जितने भी आज तक एमएलए मंत्री बने हैं ना, कोई एक आधा तो बेशक आज न्यू गांव में के एक दिक्कत है, नहीं कोई नहीं आता। फिर काम तो आया, डिप्टी सीएम बना जब कद आया। नहीं, कैप्टन अभिमन्यु बना था और तो कैप्टन अभिमन्यु बना जी। ठीक था। उसका लोगां नजरिया न्यू है, वो ज्यादा मिलनसार कोन था, घुलनसार ये है ना, वो कोन था। उसका बेचारा काम तो करी थी, जैसे आईटीआई बना दी, हमारा महिला कॉलेज बना दिया, 200-300 लड़की पढ़े हैं, जींद भिवानी कौन पढ़े है? एजुकेशन होगी। रजभारा माइनर तो हमारे किसाना टूट जांदा, उसका ईंटा कंक्रीट का बनवा दिया इनने, माइनर बढ़िया बना दिया। मतलब कि जो अनपढ़ता कहांगे या उसका कारण है कि आज भी न्यू देखें लोग भाई, जो पुराने विचार के लोग हैं, पुराने मिलनसार होना चाहिए बस, काम कितने करवा दे, काम में तो कोई मिला लो, जान पहचानो, न्यू आइए फलाना भाई, जुगर मंदिर आइए, मंदिर आइए, यू चाहे काम के संग ना करो। तो इस तरह में कौन कौन से कामयाब हो गए उरे नेता? सारे हो गए। राम कुमार गौतम हुआ, स्वतंत्र हमारा खूब आ रहा। जब बीजेपी का एमएलए बनाना हो, हफ्ते के 7 दिन में 3 दिन तो उरा रंदा, 3 दिन रंदा, सब ते मिलदा, चाहे कोई दी वोट दो ना दो। बीजेपी दा बण्या था जी, हैं? बीजेपी दा बण्या। बीजेपी दा बण्या। हाँ, बीजेपी दा एमएलए बण्या शुरू में। दो एमएलए बने थे, एक वो, एक वो। कौन से सन में बण्या था बीजेपी दा? सन तो शायद मेरा याद नहीं जी। अच्छा। बाकी बीजेपी से बण्या था शुरू में। चौटाला समझौता में जब भी हार गया, अच्छा। वो भी लड़ा, लेकिन उसने एक बना दिया, 3 दिन इस हल्का में रहा, सड़क दौरान 3 दिन उसमें रहा, सब ने मिलना जुलना, शादी में जो भाई कहता ना, मैं शादी में किसी के चले गया, गमी में चले गया, ताश खेलने लग गया बैठ के, या बा बने पासे तो फिर अपने जयराम इन चीज़ां तो बनाया गौतम तो है। खूब बनाया इनने, लोगों ने बना दिया। अरे जस्सी बना रखा। जस्सी भी खूब मिलनसार था, मैं ये करूँगा, वो करूँगा। ये वो बेचारा न्यू का सरकार नहीं आई, ये सरकार तो के हमारा हाथ में एमएलए नारुंद हल्कन दिया बना। गुरु राव का। काम कुम करा रहे? काम चले बेचारा का कि मैं तो ये इसमें उल्टी बहगी, कांग्रेस की न्यू थी, बस सरकार बनेगी। हाँ। इब आया भी था वो, न्यू बोला, बस सरकार नहीं आई। जब सरकार नहीं आई तो क्या करे, यह बात भी है। समस्या समस्या ठावा है विधानसभा में कि नहीं? हाँ, ठाई है, जैसे पराली जलाने की समस्या, उसकी आवाज़ ठाई है। मैंने देखा एक दो अखबार में, वैसे जैसे चालान भी कर दिए, जुर्माना भी कर दिया, दोहरी क्यों सजा दी जा रही है? ये जमींदार है, पराली इतनी होगी, उठने में बड़ी भारी दिक्कत होगी, आप ठा सकते नहीं, उठाने वाले वो पूरी होगी उनके, जलान में दिक्कत है, ये जुर्माना भय में बेचारा बुआरा लेट होया, ये समस्या तो थी यार। इलेक्शन में के सोचे हैं लोग, के सोच के वोट देवे हैं? न्यू सोचे हैं भाई, बन जा, भाई बढ़िया काम करे। ये बने पाछे को आंदा सही नहीं, ना कि मैं काम कर दे। भाई वोटां ने के बेचा ही तो देने पड़े, कोई ले जाओ। नहीं, कई खड़े हुए हैं, चार पांच खड़े हुए हैं, कौन सा एक ने देखे, की खासियत देखे है? खासियत तो न्यू देखिए भाई, यो जानदार है, यो बना देगा, किम किम काम करेगा यो। अच्छा। वो कह दे मेरा राज नहीं है, फलान नहीं है, मैं के बनाऊं, न्यू टाल दे भाई।